जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, मैं आ चुके हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और शुरुआत करे से पहली संगवारी हो, जेन भाई बहनी मन मोर चैनल में नया आए होही, ते मन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दू। और वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी हो। त अभी बजत हे 12 और आज 12 बजे अपन व्लॉगिंग के स्टार्ट करत हन संगवारी हो मैं हा। और नहा धो के पूरा हो चुके हूँ रेडी, खाना नहीं खाओ, खाना खाए बर बचे। और आज ना ऋषभ हा स्कूल से आ चुके हे जल्दी, आज ओकर ओरल पेपर रहिस हवय, मतलब मौखिक। त यह जल्दी आगे 11 बजे। और अपन के भैया जी जात हे एती दुकान, नहीं मार्केट जाही शायद। अभी थैला पकड़ के जाथे, काबर के अभी पेपर चलत था। बॉटल के पानी खत्म नहीं है। मोबाइल दे बढ़िया ला। पकड़ लेगा। एती नाना बाबा बैठे, देखो खाना वाना खा के। अतना ज्यादा धूप करत ना संगवारी हो, देखो अभी गर्मी स्टार्ट नहीं होए हे, तेमा अतना धूप करत हे। और जब नौटप्पा पंचक लगही त पता नहीं हालत बेंड हो जाही, ऐसे लगत हे। पी ले पानी। तो कौन मना करे? तो चलो फिर खाना वाना खाहूँ, ओकर बाद मिलहूँ आप मन से। एह ना चाय बर रेडी होवत हे, मार्केट निकलही अभी, दुकान नहीं जाऊँ कहाथे, कुछ कुछ सामान ले बर, है ना। और आज ना हमार घर बने संगवारी हो टमाटर की चटनी। तो फिर एदे चावल मढ़ा हा, देखो एदे सुबह ना थोड़ा से बनथे संगवारी हो, काबर कि सुबह सुबह ज्यादा कोई नहीं खाए, पापा बस खाथे खाना, सुबह दुकान खोलना रहिथे ना। तो ये डबल चावल। तो चलो फिर बने रहो कंटिन्यू, है ना, खाना ना खा के मिलहूँ आप मन से। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जात हूँ अपन दुकान, अभी थोड़ा मार्केट जाहूँ, ओकर बाद दुकान जाहूँ, है ना। नहीं खाऊँ मैं, इधर पर माइक। तो संगवारी हो, ये नहा डरिस हे, खावत हे केरा। मैं तो खा रहा हूँ खाना, अभी बनाथे खाना। चलो। केरा खाना है। ऋषभ बैठे गाड़ी में। चलो बाय। कड़वा है संगवारी हो, केला कोन ला कोन ला कड़वा लगथे बताहू कमेंट्स करके। एला कड़वा लगथे। क्यों? ये हमारा यूट्यूब चैनल श्री राधे किचन इक्विपमेंट करके। तीन ठो लगी, एक तो दिव्या एंटरप्राइजेस, एक ठो श्री राधे। त संगवारी हो, आप मन के भैया जी चले गे दुकान स्टार्ट कर, ऐती पूरा अस्त व्यस्त देखो पड़े हुए हे संगवारी हो बिस्तर ह। तो चलो एला साफ कर लेथन, खाना बना। चलो फिर बने रहो संगवारी हो व्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, खाना पीना हो चुके हे हमर मन के कंप्लीट, है ना। और एती कपड़ा उपड़ा लाट रहे हो, देखो एदे तो घड़ी करके रखूँ। त संगवारी हो, अभी हो गए हे शाम के टाइम और मैं आ चुके हूँ अपन घर के बाड़ी साइड। और एती ऋषभ हे, देखो पूरा अपन जूता ल गिल्ला करत हे। त ते ओती का करे ल गे हस, तेला बता। त संगवारी हो, एती बाड़ी साइड माँ ह पलोवत हवय पानी, कुछ कुछ बोआ हवय, अमारी भाजी हवय, तो ओमा ना बहुत सारा बन मन हो चुके हे, मतलब घास आ चुके हे बहुत सारा, त ओही ला नींदत हवय माँ ह, काबर कि साफ जगह रहिथे तो अच्छा से होथे सब्जी ह, है ना। तो फिर वही ला नींदत हे पानी पलोवत पलोवत, और एती ऋषभ करत हे मस्ती, देखो पत्थर मन ला फेंक फेंक के मारत हवय, एहा देखो। एला बहुत संगवारी हो, खाना बन के हो चुके हे रेडी और आज सब्जी में बने हे लाल भाजी। और सब्जी बनाए के बाद फिर से कढ़ाई ला चढ़ा दे हवं, देखो गैस में। तो अभी ना थोड़ा से पापड़ तलने वाली हूँ संगवारी हो। त संगवारी हो, काफी नाइट भी हो चुके हे और हमर मन के खाना पीना सब झन के हो चुके हे कंप्लीट। और अभी बजत हे संगवारी हो, कितना बजत हे, बैक से दिखत हे, 11 बजने वाला हे अभी। ऐसी होथे रोज डेली, काबर कि शॉप वॉप ला बढ़ा के आथे तो फिर आराम से खाना वाना खाथे हमर घर सब कोई ह। तो फिर चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं तक एंडिंग करथन। त आप मन ला वीडियो ह कैसे लगिस तेला कमेंट्स करके जरूर बताओ संगवारी हो। अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।